हम भोजपुरी कवि सत्येंद्र सिंह सिवानी कुछ मुक्तक प्रस्तुत करते हैं। देखी, पड़ोसी होखे नु त नीमन होके खौरा खाफट ना हो। हमारा देश भारत के एगो पड़ोसी बा, वो पड़ोसी कहीं ना बुझाला जे हम केकरा से टेंट बेसतानी। कटोरा लेके मृग तृष्णा में दौड़ता उबोके बा, कटोरा लेके मृग तृष्णा में दौड़ता उबोके बा, पियो के तो हवे भारत के ही पहले से ओके बा। थिरा जइबो थेथरई से अपन घरवे सहेजना, थिरा जइबो थेथरई से अपन घरवे सहेजना, उ तो हम लेब जबे मन करी हमरे पियो के बा। कटोरा लेके मृग तृष्णा में दौड़ता उबोके बा, पियो के तो हवे भारत के ही पहले से ओके बा। हर जगह मात खा जाता, लेकिन तब वो अपन आदत नहीं खे छोड़त। डोरी बा डांड के ढीला नीचे सरकता पैजामा, डोरी बा डांड के ढीला नीचे सरकता पैजामा, जियोता मांग के भिक्षा पूछता गांव के जामा। टोता फाड़ ताकता मंगल का खा के पियो के, टोता फाड़ ताकता मंगल का खा के पियो के, तबे तो थूक सरकल बा उपटल बा देखी दामा। डोरी बा डांड के ढीला नीचे सरकता पैजामा, जियता मांग के भिक्षा आ पूछता गांव के जामा। आई अगला मुक्तक बा, मुरारी बापू अंतर्राष्ट्रीय कथावाचक है उहाँ की सेवा में। भगवान कृष्ण बलराम जी के विषय में कुछ वहाँ कहले रहनी है, तो हमनी का नहीं खे जे वहाँ के दोष साबित कर सकता नहीं जाए, लेकिन ई सेवा में मुक्तक जरूर प्रस्तुत हम करब। भोजपुरी मुक्तक मुरारी बापू के कि उजर पर दाग लागी तो, सफेद पर जब दाग लागी तो तनी जल्दी मेटेला ना। कि उजर पर दाग लागी तो छोड़ाई ना ओके रीठा, उजर पर दाग लागी तो छोड़ाई ना ओके रीठा, सुधा बरसन जहां होता वहां मदिरा के बाछीटा। हिमालय पर खड़ा बा हंस तो बकुला नियर बोली, हिमालय पर खड़ा बा हंस तो बकुला नियर बोली, घिनाई पीठ तो चिंटो घिनाई देख के मीठा, उजर पर दाग लागी तो छोड़ाई ना ओके रीठा, सुधा बरसन